लुप लुप गाड़ी। ते कइसे करत हस? या, ते मोला धक्का काबर मारे? कइसे? ते मोर वन टू ला फ्री कर दे। हाँ। अउ मोर एक ठा चुम्मा ला फ्री कर दे। पता नहीं। हाँ। तोला कइसे पसीना आया? पते का। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ सनत कुंभकार और दीपिका कुंभकार। देखत हो मोर ब्लॉग चैनल, स्वागत है आप सबके। शुरुआत करथन आज के ब्लॉग के। अउ दिवाली तो मना गे। दिवाली में हमन सहीच के लड़की रखेन भाई, हाँ। झूठ नहीं बोला। बाकी अभी सहीच के लड़की रखेन गा, लेकिन मिले नहीं है, जाने जगह बन गए लड़की के, लेकिन मिले नहीं है हमन ला। सोचे भर हन। हाँ, सोचे भर हन मन में। अउ वो जो कुछ बोलना चाहत हस का है? नहीं, ये हमार नाना हरे कुलपत। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ सनत कुंभकार और दीपिका कुंभकार। देखत हो मोर ब्लॉग चैनल, स्वागत है आप सबके। शुरुआत करथन आज के ब्लॉग के। अउ दिवाली तो मना गे हे, फिर भी आप सब ला हैप्पी दिवाली। हैप्पी मातर। अउ हैप्पी मातर, हैप्पी लक्ष्मी पूजा, सब चीज। अब हमन ह घर काम में इतना व्यस्त हो गए रहेन कि ब्लॉग नहीं बना पात रहेन अच्छा से। अब अभी 4-5 दिन से मैं ह ब्लॉग अपलोड करे नहीं हूँ, काबर कि माइक भी बाजत रहिस, इही कर लगे रहिस हे पोंगा मन ह, तो आवाज़ एकदम ज़्यादा आए तो बनात नहीं बनत रहिस, ते कारण से मैं नहीं बनात रहे हूँ। हाँ। हाँ, ये रागी हरे, मैं ह पंडवानी कहूँ, ये हाव कही। तो शुरुआत करथन आज की दिनचर्या के। त का साग रांधे हस? मसूर अउ प्याज। मसूर अउ प्याज बना है हमर घर। कोन कोन ला पसंद है, कोन कोन ला नहीं है, ते मन बताहू कमेंट में। हमन तो बहुत खाथन मसूर, प्याज, आलू अउ सोयाबीन के बरी, ये मन ला। काबर के दूसरा सब्जी अभी नहीं आत हे, कोचिया मन भी बंद कर दे हे ना, ते कारण से। मजाक करे तो कुछ तो। हैं? ये का मजाक करूँ कथे? कहते हैं। हाँ, क्या होता है? का मजाक करे? का मजाक? अब बाद में करबो मजाक ला, अभी तो उसनिंदा उसनिंदा असन लगत हे, मजाक वजाक नहीं सुझत हे, ते कारण से। अब बुतू है ही तब हो, अउ ओकर सन गोठियाबो बुतू सन। अभी बुतू भी एकदम व्यस्त है एती ओती घुमई फिरई में। संगवारी हो, हमन जात हन अभी कचांदुर रामायण में, है जी? हाँ। अभी है कचांदुर में रोड अभी बनत हे, और अभी कचांदुर। का खाबो संगवारी अभी? अब बाकी मन निकल गए हैं, काला के? हमन का खाबो अभी? का खाबो अभी? गाड़ी खाबो, काबर कि सबो कोई चल रहे हैं, हमन अभी निकल के जावत हन, एकर सेती गाड़ी खाबो। दिखाबो आप मन ला रास्ता। संगवारी हो, रोड मन बनत हे, त एकर पूरा गाड़ी मन सब खड़े रथे। अउ ये हरे हमर जो ताराचंद साहू जी रहिस, ओकर मठ हे, यही हरे ये जगह। ये ह मठ हरे ताराचंद साहू जी के। अब ये हरे हमन पहुंच गए कचांदुर में थोड़ा देर में। संगवारी हो, हमन पहुंच गए हन रामायण स्थल में। खिलेश विलेश ओमन सब पहुंच गए हैं, लाला खिलेश मना, लेकिन हमन ला खोजे ल गए हैं। अब हमन यहाँ आके नाश्ता कर कुरा के बैठ गए हन। अउ माइक वाइक भी अब सेटिंग कराबो कहात हे, टॉप बेस मंगाए हे वो तेला। अउ सब बैठे ना, सब समधिन भेंट में आए हैं। अउ हमन तो समधिन भेंट कराने वाला हरन भाई, करने वाला नो हरन। अब ये बेंदरा रे, बेंदरा वाला, अरे, यही है, यही है। बेंदरा सन की सोड़ा। हाँ। अउ वो जाना तो फागू तारक हरे वो हा। ये होगा। तो मिलथन ब्रेक के बाद। अगला पार्ट। हाँ, अगला पार्ट में। नहीं, पार्ट ही रही भैया, ब्रेक के बाद मिलबो। वो खिलेश अउ लाला गे हे, ओमन ला आन भर का खाय ल गे, का करे ल गे थे। तो मिलथन थोड़ा देर बाद। अरे वो दू झन अउ आगे, एक ये हा अउ एक ये हा। कहाँ घूमे गे रिहिस, अंदर में नाश्ता देथे का, त नाश्ता ल खाए ल गे रिहिस हे। जय संगवारी हो, मैं माइक सेट के बाद। हाँ, ये माइक सेटिंग करवाथे यार। काबर के चीचा वाला कार्यक्रम में जाथे, माटी मोर महतारी में, मिश्री लाल मन सन। मुख्य ढोलक वादक हे। नहीं, नहीं संगवारी। अउ वो रंग सरोवर में जाथे, ये बजाए ला, झुनझुना बजाए ला। अरे, गाना गा जाथे, फागू तारक हे। हाँ, ये कोतवाल हरे, हाँ, कोतवाल। कोतवाली करथों संगवारी हो, बुनियादी उनियादी वाला जानथो, मैं सरकारी कोतवाल हूँ। लेकिन मोला 10 एकड़ खेत नहीं मिले संगवारी हो। हाँ। एकर बर थोड़ा सा ये करो तो मन। ये वाला कम मिले खेत हा। खेत नहीं मिले भाई। ये कोटवार के चक्कर वाला हरे हो। का वाले? कोतवालिन के चक्कर वाला। हास्य गम्मत कोतवालिन के चक्कर, ये विशेष आकर्षक। ओकर नहीं है हीरो। हाँ, हीरो हरे। ये हमर जो नाचा पार्टी है, तेकर नाम बता देता हूँ, पितर के खेदा नाचा पार्टी। विशेष आकर्षक जो हमर का है गम्मत कोतवालिन के चक्कर। कोतवालिन बने हो। अब कोतवालिन में हमन सहीच के लड़की रखेन भाई, हाँ। नहीं बोला। बाकी अभी सहीच के लड़की रखेन गा, लेकिन मिले नहीं है, जाने जगह बन गए लड़की के, लेकिन मिले नहीं है हमन ला। सोचे पसंद। हाँ, सोचे भर हन मन में। और वो जो कुछ बोलना चाहत हस का है? नहीं, ये नहीं। हमर नाना हरे, कुलपत नाना। ये है गिरधारी। ये गिरधारी। कुछ बोलो जी। कुछ नहीं बोलन कथे, कोंदा लड़का हो गए। ये मन हा। मैं का बोलूं यार? जेन भी आप ला समय मिलत हे, ओ समय ला प्रभु के कथा में, ओकर पावन चरित्र में गोता लगाए के हम सब ला चराचर के स्वामी श्री रामभद्र जी की अखिल अनुकंपा से उनकी परिवार रूपी बगिया पर कन्या रत्न की प्राप्ति पर इस परिवार को, इस समाज को और इस ग्राम वासियों को और अपन आप में गलानी करे लगी कि काश मोरो एको झी कोई संतान होतिस। दशरथ जी महाराज के चौथा पन बीतत रहय, कोनो संतान नहीं रहय। अब वास्तविक में घर हा लइका बिना अंधियारी हे। वास्तव में जेकर घर में चार झिक लइका हे या दू झिक लइका हे और लइका मन कोनो तीजा पर्व आथे ना, और जब अपन महतारी के साथ जब मइके चले जाथे अपन नानी नाना गांव, तो घर ला, ओ घर हा, ओकर दादी दादा ला सुन्नापन लागथे कि लइका मन रहय तो घर हा बड़ गद बोलेगा, अउ आज लइका मन नहीं हे तो घर दिया, दिल बोलो काली मैया की जय। एक, दो। लुप लुप गाड़ी। ते कइसे करत हस? या, ते मोला धक्का काबर मारे? कइसे? ते मोर 1, 2 ला 3 कर दे। हाँ। अउ मोर एक ठा चुम्मा ला फ्री कर दे। हाँ। तोला के कथे चिल्लाय? त ते काबर मोला चिल्लाथस या? ते ना मोर पसरन।